मांगिब गाली करी गाली लागे ताकू संगन करी गाली लागे ताकू संगन करी जुग पर जुग बीती गले मध्य दुष्ट व्यक्तिंकर नुहे समाप्त तंकु समीक्षा करी पितामह ब्रह्म दैथंती वरदान दानव मानकु नाही भक्ति चित्त एई धरणी वक्षरे दिन आसिले मरंती अदिन झड़ बतासरे हाँ अदिन झड़ बतासरे अदिनर झड़ बतास को सहिबा पई तैयारी हे जांतु वैकुंठनाथ कहीं देवर्षि कहीं आउ अल्प समय मध्य देखा देव कलावतीर कला नगरी एई द्वारिका भाग्य आकाश रे प्रभु देवर्षि ये सब तुम्हारी पिता देवर्षि समावेश पड़ी ये सकल जनता नईले दानव मानकर शक्ति कहीं आम सहित शक्ति परीक्षा करने मुखे धरी महातेज देवर्षि आसु अछि स्वर्ग राजा हे वासुदेव हुवन्तु सदा हे वासुदेव देवर्षि हुवन्तु सदा कहीं देवर्षि प्रभु कहीं मुख्य धरी महातेज आसु अछि स्वर्ग राजा मुख्य धरी महातेज आसु अछि स्वर्ग राजा हे वासुदेव हुवन्तु सदा हे वासुदेव हुवन्तु सदा हे वासुदेव हुवन्तु सदा प्रतिशोध अस्त्र धरी से परागति नाचुची उन्माद होई एही धरी कलावती कालपुर कलावती कालपुर यारी करिछ हे वासुदेव हुवन्तु सदा हे वासुदेव हुवन्तु सदा सिंदूरर अधिकार खोजे ताहार पुरुष गोटिए रखिब संसार कलावती कालपुर कलावती कालपुर यारी करिछ वासुदेव देवर्षि ब्रजर गिरा देवर्षि हे वासुदेव ब्रजर गिरा
ମଦଭସ୍ର ତୋର ସାହସ ହେଲା କିପରି ମୋ ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ଆସିବା ପାଇଁ? ଚାଲିଯାଅ ମୂର୍ଖ, ଚାଲିଯାଅ। তোতে খড় ভয় করি বন্ধ হত্যা করি অতি তোতে হত্যা করি লিহাইবি ফকির দুঃখ সুরপুত্র नारायण नारायण प्रभु ଦେବର୍ଷି मते थर विदाय दियंतु प्रभु। କାହିଁକି ଦେବର୍ଷି? कथारे नाई आलो सखी अपना मत आपे रखी রহিতা দেবর শ্রীনর থরে মাত্র দেখিছ তুম প্রভুঙ্কর বীরত্ব কীর্তি ନିର୍ଦ୍ଧନବ ଚାଲିଯାଅ ସମ୍ମୁଖରୁ ମୋହର, ନଚେତ୍ ଏହି ସୁତକ ଛେଦିବି ତୋର ମସ୍ତକ। পতি নারায়ণ নিজ কিপরি বঞ্চিব সেই অচম্পক করণ মহাময়ী মহোদপী কলাপতি আসুছি দেখিল তুমকু তুম শরীর রূপ পড়িব এই বসুন্ধা পক্ষিয়া আরে দানব উঠাস্ত্র, দেখি মোৰ শক্তি তোর ଅଛି কেতে। तू पुणी मो भाई की बद्ध करू बद्ध প্রভুতি তোতে টিকে লজ্জা নাই? লজ্জা বিধবা যন্ত্রণাରେ ভাঙি ନ যাই তু আসিଛୁ ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ? विधवा साजिची कहा पाई ପ୍ରଭୁତି केवल तम देवता मानक पाई। तम बाहुरे जदि एते शक्ति ओढ़ा अस्त्र युद्धरे मते करिब परास्त। ଉଠାସ୍ତ୍ର କଳାପତି, ଦେଖି ମୁଁ ଶକ୍ତି ତୋର ଅଛି କେତେ। तुम्हें स्रष्टा कुआड़े गला तम गर्व गरिमा, कुआड़े गला तम अहंकार। मारिदेवी तमको मु मारिदेवी କଳାପତି ତୁ କ'ଣ ଭାବିଛୁ? ନ ମାନୁ ବଡ଼ ସେନ ଏହି ତ୍ରିଭୁବନ ମଧ୍ୟରେ घर द्वार नहीं बोली श्मशान भूमि शयन करुछ, पिंधिबाक नहीं बोली व्याघ्र छाड़ परिधान करिछ। तुम्हें पुणी मो मुहरे कथा कहब कथा ମୋ ପଥକୁ ବ୍ୟଥାର ଦେଇ ଚାଲି ଯାଉ ମୋହର ସମ୍ମୁଖରୁ। ତା ନହେଲେ ଏ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ତୋତେ କେବେ ନ କରିବ କ୍ଷମା। तम बाहुरे जदि एते शक्ति ओढ़ा अस्त्र देखबी तम बाहुरे केते शक्ति अछि। ଆସେ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ। नारी माया बढ़ी पानी देवता माने न पारिल नारीर पदी कथा टिकी हस टोपाए लुह तम सिंह भली पुरुष मानकु मो पाद तलर
ପୁରା କରିଦିଏ। କଳାବତୀ ମୁଁ କଳାବତୀ କାଳ ରାତ୍ରିର କଳାବତୀ ଆସୁଛି ଭାଇ, ହଁ দেখা হব ঠিক সেই ময়দান অবশ্য আসুছি রঘুপতি কেশব, কলাবতী দেখা হব ঠিক সেই ময়দান আসুছি দেবদেব মহাদেব। এই কলাবতী এ কথাটা যেমিতি ভুলি ন যাও। ମୁଁ କଳାବତୀ କାଳ ରାତ୍ରିର କଳାବତୀ ମୁଁ। দেব দেব মহাদেব লফঠে নারায়ণ কদম্ব হাম কদম্ব সুর গল্পাসুর পুত্র কদম্ব সুর ମଧ୍ୟ କରିଲି ଅପେକ୍ଷା ଦେଖିବା କାହାର ହେଉଛି ବିଜୟ ଆଉ କିଏ ହେଉଛି ପରାଜୟ। ଯିଏ ହୋଇବ ପରାଜୟ ସେଇଟା କହିବ। ଦେଖ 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 ଖେଳ ଚାଲିছে কলাবতী অবে ছতর কদম মাত্র তোহর মরণ হইব গোচর। ଦେଖିଲେ ପ୍ରଭୁ ଭୋଳାନାଥ ପିତାମହ ବ୍ରହ୍ମଙ୍କ ବୁଦ୍ଧିକୁ ବର ଦେଇ ଗୋଟାଏ ନାରୀକୁ ଦେବତାମାନଙ୍କୁ ଠେଲୁଛନ୍ତି ଅନ୍ଧାର ଗର୍ଭକୁ। ଚିନ୍ତା ନ କର ଅଳ୍ପ ଦିନେ ଯିବ ଯମ ମନ୍ଦିର। ଧର୍ମ ଦୁନିଆରେ ହିଁ ଅଧର୍ମର ସ୍ଥାନ ନାହିଁ। ହୋଇବ ତାହାର ବିଚାର ମହାମହାରଥୀ ହେଲାଣି ବିରୋଧୀ ନାରୀ ହୋଇ ସକିଏ ଦେଖାଉ ଉପାୟ ଚିନ୍ତାମୟ ଧର ଥିବ ଯମ ମନ୍ଦିର ଚିନ୍ତା ନ କର। ଠିକ ଅଛି ଭୋଳାନାଥ, କେଉଁ ଦିନ ହେବ କଳାବତୀର ବିଚାର ସେତେ ଦିନ ଯାଏ ଧୈର୍ଯ୍ୟ ଦେବି ଏଇ ଦେବତାଙ୍କ ହୃଦୟ। ହଁ ହଁ ଏଇ ଦେବତାଙ୍କ ହୃଦୟ। ଅପେକ୍ଷା କର କଳାବତୀ, ଓ ମାୟା ଖେଳର ବିଚାର କରିବ ଏ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ। ତା ରହିଲେ ଭକ୍ତ ମାନେ ମୋତେ ଡାକିବେ ନାହିଁ। ରକ୍ଷା କର ତ୍ରିଜଟି ଶଙ୍କର।